उद्देश्य हे लइका मस्त पढ़े लिखे अउ कलेक्टर वलेक्टर बने, कइसे रिंकू भाई, हे? कॉलेज से थके मांदे, भूले भटके जइसे भी हमर 8:28 हे। अरे, एक नंबर वजन बइठथे का कहत। संगवारी मन ला जोहार, राम राम, मैं गीतेश कुमार। अउ हमन जावत हन ग्रामीण पोटिया मा, जो ह नगपुरा तरफ हवे। हमर एक फ्रेंड के लड़का के बर्थडे हरे, अउ हमन कल जा नहीं पाहन, लेकिन आज जाने वाला हन। सरप्राइज हरे, ओला पता नहीं है कि हमन आत हन। हमर साथ हे भाई, भाई, एती इंट्रोडक्शन, एती रिंकू देशमुख, एती होमेंद्र देशमुख। हो गए भाई। हमर साथ हे होमेंद्र देशमुख भाई, जेन अभी कॉलेज से थके मांदे, भूले भटके जइसे भी हमला मिलिस, वो हालत में आप मन देख सकते हो। ये हालत में अउ एती आवे हमर लवी भाई, अउ लवी भाई गाड़ी में हमन जात हन। कौन सी जगह हरे यार, एला कोई बता तो। ये ऋषभ साउथ सिटी। ऋषभ साउथ, साउथ। साउथ सिटी, ऋषभ दक्षिण शहर। एती जो है बड़े बड़े बिल्डिंग हवे संगवारी हो। तोला प्राइम सिटी बोले जाथे। अच्छा, ये प्राइम सिटी? ये साउथ सिटी। अब ये हमर फेमस दारू भट्टी एती पोटिया के देसी वाला। शाम कन ताबड़तोड़ नजारा रहथे संगवारी हो यहाँ। कका, बोरई पोटिया कितना किलोमीटर हे गो? बोरई यहाँ से करीब 5 किलोमीटर पड़ेगा। अब पोटिया अंकल? अब पोटिया ये तो नहीं मालूम, होती नहीं, आना जाना नहीं हुआ पिताजी, आना। हाँ, पिताजी का कका मांगे तो इतना सम्मानजनक बात। कइसे कोई ला पिताजी बोल सकथे यार, अच्छा लगिस लेकिन। कका, बोरई पोटिया के किलोमीटर हे गा? बोरई पोटिया? हाँ। 5, 6-7 किलोमीटर होही। अच्छा, अभी नगपुरा पड़ी गई कर? पूरा। हाँ। नगपुरा ना, बोरई के जाके रोड में जावे नहीं तरफ। हाँ। फिर ऐसे पोटिया जाके रोड है। आप मन कहाँ जात हो? मैं खेत जात हूँ। अरे, इसे निंदई हो गए? हाँ, हो गई। ओ, जलवा हे भैया, आप मन त लुए के लइक घलो हो गई? नहीं, अभी दिवाली के बाद होही। माई धान मतलब? हाँ, माई धान। 8:28? हाँ? 8:28 हे? 8:28। अरे, एक नंबर वजन बइठथे कका वो तो। हाँ, हाँ। चलो ठीक हे कका, धन्यवाद। तो फाइनली हमन पहुंच गए हन नगपुरा। अब हमन लइका बर कुछ खिलौना उलौना ले लेथन रे भैया। ले हा? 250। भैया के शॉप हवे ग्राम नगपुरा। का नाम हे भैया आपके शॉप के? Gift house Nagpura. Gift house. उद्देश्य हे लइका मस्त पढ़े लिखे अउ कलेक्टर वलेक्टर बने, कइसे रिंकू भाई, हे नहीं? ये तो पजल टाइप से हरे। और जो घर बनाना है वो बनाए, गिफ्ट पैक नहीं है? कर देन भैया पैक, पता मत चले हाथ होगा, हे नहीं? तो ऐसे टाइप से हरे। लिफाफा हे का? लिफाफा घलो दे देगा। का गाना हे भाई। सुन ना। मस्त ट्रैक्टर हे, मस्त सफेद वाला गाड़ी खड़े हे, घर के बाहर आ। मस्त लइका मन खेलत हे, मस्त वाले कूलर हवे। घर के बाहर आ। कूलर म पेंट लगे हे, मस्त वाला घर घलो हे जेमे। ओ my God, आराम से भाई, भोज भाई के संगवारी हन, ठीक हे। हैं? तीर में जाके बता ना भाई, मोला भुगत कि तोला भुगत। का नाम हे छोटी? सबसे बेस्ट भाई ये लगिस हे एक नंबर। कैसे? हाँ। का कहते हैं, जर्मन शेफर्ड। हाँ। चाय प्याला, हे नी? मस्त पूरा चाय, गुड़ वाले लगत हे, हे नी? ए, अरे, हमर बर्थडे बॉय दिव्यम देशमुख। Hello boy. अब ये हरे बर्थडे बॉय के पापा, हमर भोज भैया। ला भाई, बाबू, ये दे, ले, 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 पकड़ ले, पूरा पकड़ ले राजा, तोरे लिए लाहन। ए दिव्यम भाई, बोला आवाज ला कम कर दो, गाना जी। दिव्यम, ए दिव्यम, तोर मम्मी के नाम लक्ष्मी हे ना, तोर पापा के नाम भोज हे ना, हमन बासी बर्थडे मनाए ला हन, कैसे रिंकू? दिव्यम हरस, दिव्यम हरस। यस, बोलो, यस। 1 hour later. आम हे, जाम हे। अउ ये जो घर के लोकेशन हाबे, वो हा 12 एकड़ भाई के खेत हाबे भोज भैया के। पूरा घर घुमा दिस हमन ला। अउ अभी नाश्ता पानी बन गए हे, तो बहुत अच्छा हे। ती बोर भी चलत हाबे। तो फाइनली संगवारी हो, अब हमर मन के नाश्ता पानी करे के टाइम हो गए, अउ माहौल भी जो है अब शाम होवत हाबे, अउ घर जाए के टाइम होवत हाबे। हमर साथ लवी भाई हाबे, तो कैसे लगिस भाई गुड़ चाय बता? एक नंबर। शाही प्याला के साथ में ना, तो आज के ब्लॉग यहीं तक है। अब बाकी का है यार, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।